नाम भोजपुरी जहाँ आप देख रहे बानी अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब। हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें भैया। आप सबके बतावे जा रहा बनी कि पवन सिंह के ऑफिशियल फेसबुक प्रोफाइल से इ दो चार को फोटो शेयर कल गई बा 2-3 को कि बिहार में कल सत्या फिल्म रिलीज होके जा रहा बा और आप सब जरूर देखे जाए कौन कौन सिनेमा घर में सत्या फिल्म लाग रहा बा बिहार के। ये सब नाम ए फोटो में बाटे कौन कौन सिनेमा घर में आरा पटना हर जगह के सिनेमा घर के नाम दिहल गई बा जना में सत्या फिल्म लागे जा रहा बा। तो आप लोग जरूर ही जाइम देखे पवन सिंह की कहना बा और होली के बहुत बहुत बधाई आप सबके दिले बड़े। और सत्या फिल्म लेके आ रहा बड़े बिहार में। आजकल उनकर बिहार में शो भी चल रहा बा सिवान पटना आरा जहाँ भी उनकर बहुत सारा शो भी भइल बा। होली मिलन समारोह को लेके एगो वीडियो भी हम डलले बानी, आप लोग देख सकतानी एगो वीडियो डलले बानी। थैंक यू भैया, मिलत नहीं अगला वीडियो में अगला रिपोर्ट के साथ। तब तक के लिए जय भोजपुरी। हमारे चैनल सब्सक्राइब करी, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी। बाय बाय।